शंभू बाबा कहता रहे हमार बाबू इनकर पेनाव देखा तनी बाप ई कौना दर्जी के सियल है ये बाबुआ दर्जी के बुझाता ही सियल ना है बुझाता कोनो मोची के सियल। अब बताई जब मोची लोग झूला सिए लगी तो फिर दर्जी लोग के का होई? दर्जी लोग के बाजार ढीला हो जाई। ये तो पहले मोची सोची तब नु सी तले ले वाहे कुरे थी सुई से सीधी। हाँ देखा तुरपाई करेला तुरपाई करेला हरी के सारा तुरपाई कर दे। हाँ अपना पैंट के तुरपाई आज लेना भले कर फाटले रहला तारा से बड़का सुई जान तारा सुबोधवा के बा। बाबा शंभू हाँ ये हुरल बम्बू अब देखो देखी है मालूमा नहीं के पंकजवा के बोलाई का हुरवा दे हुरवा चला यही बात का पता चल गल कि शंभू में बम्बू रहता। ना ना शंभू बाबा के बम्बू कहाँ हो रहा था वो एगो यहाँ के पलानी बा अच्छा तब की अनहिया में ढह गए बेटा अच्छा तंबू में बम्बू रहता। तंबू में बम्बू हो रहा था बेटा तू तन ठीक से बोला क्या बात है? लोग ना तो लोग गलते बुझ जाये तू बुझत नहीं कर शंभू बाबा बड़ा निमन आदमी रनी है अभी बानी ऐसा बात नहीं की। ए टेंगाड़ी भैया ए अर्जुन ए बाबा अभे बाबा तनी बाजेता बाजेता बाबू वाकई में पहनाव ओढ़ाव ठीक ठाक लागत है एक करीना केकरा मेरे शंभू बाबा का फोन करी अच्छा हाँ नंबर डाल बाद में नंबर बताई है लइकवा कहा था कि जमाना बहुत नीमन नहीं है तनी नीमन नीमन पहनबू तो हमनियों का नीमन नीमन बात बोले जा न तो केहू कुछ कह दी तो लोग कही जे देखा केंगा बोलल बा अपना पल्लूरे नहीं है देखा झूला का रसगुल्ला लौकता शायद ई रसगुल्ला शंकर का दुकान के है डुमरसन वाला। हाँ हाँ शंभू बाबा खाई से गाल फूल जाओ रहो ना पहले से फूलल बा बबुआ लइकवा कहता कि चढ़ते फगुनवा तू गोरे भाई दुए तना फागुन के हवा दवा खानी सेट कैले बता रहा है तू खुश रहबू न तो हमहू बुझे जो हमरा घर के दिया यही नजरत रह रे दादा बना रहे टेंगारी भाई कि चढ़ते फगुनवा तू गोर भइलू ए तना दूधी का बना के पियल कौना जादू जी के घर के दूध पियले बड़ू मोटा लाल यादव के पंकजवा के हाँ कि मुरली भैया के घर के पियले बड़ू ना गेंदा रही के हाँ अच्छा अच्छा ना ठीक बा उठावना तू देवे जालो हाँ दूहे लऊ उठावना लेके ही जाले हाँ शंभू बाबा तो पी के देखत रहे केचुर छोड़ता रहे लइकिया लइकवा कहता है बबुआ कि चढ़ते फगुनवा तू गोर भइलू ए तना चढ़ते फगुनवा तू गोर भइलू ए तना के कोर पियल ए बाबू ए बुढ़ारी में कुली ना निकल जाला नहीं बुढ़ारी में कुली ना करे के शंभू बाबा लइका जवान हो जिया तो लोग का कही जहिया जाए अपन समधी बन के कई समधिनिया की बाप रे बाप बुढ़ारियों में कम खत्म ना रहे वैसे का हो जाई तरबूजा छुड़ी पर चाहे छुड़ी तरबूजा पर होली में हमरो
मन केना तू भइल बा ए हमार बाबू। अरे बाप रे बाप, कूल्हा मारत मारत कूल्हा टूट जाता। खरगोश खानी कूदता मानावा। अच्छा ना मन तो कूदबे कर ले यहाँ के। क्या बात है? कि चढ़ाते फगुनवा तू गोर भइलू ये तना, तो दूधी का बना के पियल तहारे झूला के लौके रसगुल्ला का बना दर्जी के सियल। तहारा झूला के लौके रसगुल्ला का बना दर्जी के सियल। हम बानी पतर चितर तू बारा बाना बगनवा दे दे हलस गोदी में खेलना। लइकवा कहता आरा बोलिया के नाचल है कपड़ा, लागत कि आरा बोलिया में तारी कपड़ा नसाइल बा। अरे बुलबुल भैया नस्ले बड़ा बुलबुल भैया। हाय बुलबुल बाबा के नसल कपड़ा ह। हमरो ये बता मुरली भैया का हो भैया। परदेसी जी ई देसी कैसन बा? पवन डुप्लीकेट चाहिए कि कौन? अब पवन रंग फेंकलस कौन पवन? लइकवा कहता का कहता? अरे बोलिया के नाचल लागे कपड़ा, छपरा में गोइलू तो हो गइला फड़ा। कएगो तीन मोहानी पर मार भई, कुमारसन बाजार पर भाई। तीन मोहानी पर। ए प्यार आय शंभू बाबा टेम्पू पर चढ़ के बड़ा घूमत रहे। तो का करस? ट्रैक्टर पर घुमास। चुप भीतर रह। ठेला पर ठेका ठेला पर घूमी हिनकरे ठेला पर चढ़वा दो। ना ना एकरा ठेला पर, एक ठेला पर खाली ठेला लगाला। ए ठेला पर केला लदाला अलुआ ना। लइकवा कहता बक्सर बलिया पर हम पूरी के लागे। लागत जे बक्सर में राजो कुमार जी से मिलल बिया। हाँ बिहटा कमलेश जी से मिलल बिया। बरहमपुर में तो मुखिया जी बाप रे बाप पूरा छानी कबर ले बड़े मुखिया जी। लइकवा कहता बक्सर बिहिया पर हम पूरी के लागे, चिकन मालैली हल तहर झूला रहता काहे खुला कवना दर्जी के सियल। तहर झूला के लौके रसगुल्ला कवना दर्जी के सियल। तहरा झूला के लौके रसगुल्ला कवना दर्जी के सियल। तहरा झूला के लौके रसगुल्ला कवना दर्जी के सियल।